वाद चालेगी, पण बापू कतो मन, तू परवा दी आजू तो म तो दीक्षा देऊं। बापू वत काई दीक्षा बारे में बापू काई बोलो कोनी, तो मन रोवणी आलं। मग बापू तू वत बलायच तो मन तू दीक्षा का देलो कोनी। जना बापू काई कतो, तू सवा महिना तू तपस्या कर, ओर माई तू जीतो वातो तो म तो दीक्षा देचू। वतेती बापू केन आयो, मग बापू अशी जागे पर असे मार माई जो गाणगापूर वाटे बापूजी जागा छ, छिंदगाव सात सीमेर वत लक्ष्मी छ, म वत करू छू। बापू कळान को बापू वत लिंगा। बापू, जय सेवालाल। जय सेवालाल। श्री बळीराम महाराज समाजेरो घणो मोटो धर्मगुरु छ। कर्नाटके माई बळीराम महाराजेन रामराव महाराज रूपेम देखच। रामराव महाराजेन आपण जागतो हो उद्योग देते। आज रामराव महाराज आपणे माई छेनी तो श्री बळीराम महाराज रामराव महाराज रूपेम माई छ। बापू, तुम बंजारा समाजेती, सेवा टीव्हीती कोटी कोटी धन्यवाद बापू। धन्यवाद। बापू, बंजारा समाजेर घणो मोटो धर्मगुरु छ बापू। आज तमाते बापू बंजारा समाजेर एक मार्ग मळरो छ। आज सेवा टीव्ही बापू तुम संदेश देना चाहम। बंजारा समाजेम बापू घणे लोक भक्ती करे सारू, घणे लोक भक्त मांगन आव बापू। तम काई संदेश दो तमारे सेवा टीव्हीती? सर्वप्रथम म तमार सेवा टीव्हीन धन्यवाद करूं। सेवा टीव्ही सारी बंजारा समाजेर प्रत्येक कार्यक्रमेन सारी दुनिया पुचाड़ी छ। सर्वप्रथम, प्रथम मार तमेन धन्यवाद। भाई, सारी समाजेन जो आपण मठेले जो लोक आवच, हमार एक उद्देश्य सारी बंजारा समाज आध्यात्मिक वागी आंग बढ़नो, धार्मिक वागी, शैक्षणिक आपणी जो संघटना वेरो, ई हमारो आद्य कर्तव्य छ। प्रत्येक मनक्याना जीवनेर माई शांति मळनो कतो आपणे भक्ति मुख्य, भक्ति आपण आवगी कतो आपणे जीवन माई आपणे शांति मळच। ई सर्व मोटे संदेश हम सारी सेवा सारी देरे छ। बापू, आपण मठ चालू करे जाड़े बापू? 1997, तो 1997 माई रामराव बापू अत ई जागार भूमि पूजन किदे ते। मे महिनार 12 तारीख 1997 माई ये जो आप मठ छी, रामराव बापूर हातेती ये जे जमीन भूमि पूजन वी। ओरांग तो 1994 माई शिगी हुंडमे जना बापू पण मन दीक्षा दिनो। तो आजेती 26 वर्ष गे, 26 वर्ष गे, बापू मन दीक्षा देतानी। ओर आंग तो हमार घरेर माई, तो मन नया महाराज कावा। मार आंग कम से कम पाँच छो महाराज लेकर गए। तो हमारो ई भक्ताई हमार घरे आणो। तो हमार घरेर माई घणे मोटे मोटे भगत संत साधु वेते। ओसे हमार घरेर देवी मरियामा। आंग दी तीन पीढ़ी होटो, तो मरियामा हमार घरेर देवी, ओर बादे में दी पीढ़ी लार जो हमार घरे माई वागजाई आई, वागजाई भवानी जो हम गुरु देवी छे, वो मार दादा लार आई। तो हमार हनु हमार मार घरे, हमार मठेर माई मरियामा, वागजाई, ये दी भवानी आपण मठेम छे, हम पूजा कराचा। मार तीन पीढ़ी रांग जो मामा दादा जो भगत ते, जना जो कोण छे को वागजाईन आईवाळा को तो सेवा भाई, दोई पूजा करते ते। तो हनु हमार पीढ़ी, पीढ़ी, पीढ़ी हमार आंग चालती भाई। मार बाप हिरू पुजारी, ओनूर निधनेर बाद जना म आठवीं क्लास पढ़तो तो। बापू, तम नोकरी करो पण केते ते, तम भगत कोण बापू, साधु कोण के? वो हमार घरेर परंपरा। कतो हमार कोण छे एक साथ हमार वंशेर माई, एक न एक घरेर माई वो हम देवी हम भगत बननूच। ये हमार सात पीढ़ी हमार भक्ताई गिराणो। तो म नानक्या बेटा मार बापेन, तो मार बापेर निधनेर बाद, जना म आठवीं क्लास। बापू, आपण कतरा भाई छो? हम चार भाई छा, म नानक्या छू। तो मार बापेन हम वट 13 बेटा। 13 बेटार माई म लास्ट बेटा। तो 13 बेटार माई अब हम चार भाई रह गए छा, एक बेन छे हमारा। तो हमार बापेर निधनेर बाद वो देवी मार आंगे मारे, जना मार उमर 13 वर्ष वर। जना म 13 वर्ष वर, आठवीं क्लास पढ़ रहो तो देवी मार आंगे मारे, वतेती हमार भक्ति चाली। तो वो रात तो जना म पहली क्लास में तो, वन क्लास में, जना मन काई कळे नी। वो जना मन मार बाप मन दीक्षा दिनो। मार बाप जो मार हिरू पुजारी वेतो, मन दीक्षा दिने। ओर बाद जब हम शुरू, हम कंटिन्यू हमार भक्ति करते छा, हमारा बालपणेती। तो 87 माई, 1987 माई मार बाप निधनेर बाद, वती हम पूर्ण हम जोड़ छे भक्ति में हम लीन वेगे। एवढी हम स्कूल भी पढ़ते आए, भक्ति भी करते आए। हनु आतु आतु आम जो पण छे नी का, मन एक अपेक्षा वेगी। तो म बीकॉम होतो छू, म गुलबर्गा जो शरणबसवेश्वर महाविद्यालय म वत मार बीकॉम होतो, वत घणे मोठे मोठे आध्यात्मिक ग्रंथ वाचतो तो। तो मन हनु कळो की वो ग्रंथे माई हनु मन लागो की प्रत्येक मनक्यान गुरु चाय बा। तो म गुरुर खोजेम रू, गुरुन ढूंढेर माई रू म। तो आंग अचानक जोची रामराव बापू हमार गोबुर तांडेन रिया है। वतेती बापू जोची हमार तांडेन रिया है। तो बापूर मार फर्स्ट वत मुलाकात। तो म BCom second year होतो। बापू महाराज भणन तुम कता वर्ष हो गए? 94 माई। 1994 में। 94 में। बापूर मार फर्स्ट मुलाकात हो। इनको तो मार बाप जो तो गुरु पुजारी, वो पोराजी घणमोट भक्त थे वो। तो हमार बाप जायर बाद हम पोराजी कना गेते कोनी। तो बापू हमार गोबुरेन आए बाद बापू दी हमार तांडेन आए, वन तांडेन आए। जना बापूर हमार फर्स्ट मुलाकात, तो बापू मन बलाए। म जना म विद्यार्थी रू, म दूर उभो तो बापू चमत्कार, तो बापू मन बलाए। मार जो बाजू तांडे मास्टर बलान पूछी, छोरा कुण छ बा? तो मास्टर काई बापून बोलो की बापू ई अतेरो जो इनु घरेर देवी मर्यामा, वागसे भगत पुजारी छी, ई छोरा बापू बोलती विद्यार्थी, तो बापून केते की, बापू मन पुनः बलाए। बापू मन बलान काई को बाबा तो, तू तार बाप, तार दादा पोराजी चालते आते देखला, तू का आरो कोनती? म बापून को, बापू तू और मन दीक्षा दे चुको तो म आऊं छु। तो बापून हमारा बात वेगी हमारा तांडेर माई आत। तो बाद में बापू मन पोराजी बलाए। म पहली बार पोराजी गो, 94 माई, वो श्रावण मासेर जो आपण ईस कराचा गोकुळाष्टमी। हाँ। जना बापू बलाए, बापू वत गो, बापूर वत मार कम से कम 3 घंटा बापू वत मार वाद विवाद चाली। बापू वत काई को मन कतो, तू कर्नाटक मोटो ऑफिसर वेची। मोटो ऑफिसर वेची, तू ई भक्ति माई तू कसेन लागो छी? तू मोटो ऑफिसर, तार गवर्नमेंट गाड़ी तू हिंडे छी, तू गवर्नमेंट पुलिस तू आंग तू कावल बस, एवढा मोटो ऑफिसर वेची, तू अपनी भक्ति में घटना पण बापून क्लियर को, बापू, मर्यामा मन आंग लकेदरी कोनी, मन आंग वाचेदरी कोनी, मार आखी मर्यामा मन आंग करना है कि बापू मार जो इतिहास बापू शिकड़ा है, बापू हासे लगो, तो 3 घंटा बापूर मार वाद विवाद करी भक्ति के बारे में। तो बस बापू के पोरादेवी में चले वो? पोरादेवी में। हाँ। उन्हाळ, गोकुळाष्टमी। हाँ। तो जो गोव्या लोग जाकर लोग घणे लोग काम लेते, उन्हाळ कर दिए बड़ा वाद विवाद। तो वतेरो जो तांडे जो नायक थे पांडु महाराज, वो पण फर्स्ट मार तांडे नायक तो। तो ओर थ्रू म जामलो तो। पण वो जना हनु वेगी की बापूर मार वो वाद विवाद चालेगी, पण बापू को तो मन, तो पोरादेवी आज तो म तो दीक्षा दिऊं। बापू वत काई दीक्षा बारे में बापू काई बोलो कोनी, तो मन रोवणी आले। मको बापू तू वत मन बलाए तो मन तू दीक्षा का देवो कोनी। जना बापू काई को तो, तू 1.25 महीना तू तपस्या कर, ओर माई तू जीतो आतो तो मन तू दीक्षा देचो। तो ते बापू केन आये मग, बापू अशी जागे पर असे हमार माई जो गणगापुरी वाटे बाजू जागा छ, छिंदकवागने सात सीमेर वत लक्ष्मी छ, म वत करू छु। बापू कळान को बापू वत लिंगाचे मोठे मोठे संत उठले, इकडे मोठे पडगे। बापू को वतच वतच जाग तू तपस्या करू लागो, वो मन जीतो तो मन दीक्षा देचो। पण वत मुदे आये, दिदाड़ी मा वत तपस्या बेसो मा 1.25 महीना, 400 वेगा, तो मत मार्केट मा विद्यार्थी का सेकंड ईयर पढ़ रहा था। मग घणे मग लिंगायत लोक मला बापू, थांबे। दीक्षा बेटे थे का? बापू कौन सा बेटे थे तुम्हारे ईस्वी में? 94 माई। 94 में। 94 माई जो आपण श्रावण मास, नागर पंचमी मास या बिदाड़। जना म अनुष्ठान चालू कीदे, तो आंग जो आपण महानवमी, दसरा। हाँ। जना हमार मुक्ता कदम, हमार परंपरा छ की हम दसरा में हम देवी पूजा कराचा। तो पहला मन उठेर रहा। तो जना 1.25 महीना मा अनुष्ठान में बापू आये, बापू आये भी कोनी। तो जो बापू जो भाईपणा जो हमार के पांडु महाराज, बापू उंदुर मेले, फर्स्ट अनुष्ठान है ना, ना, चिंता घणो मोटो अद्धूरी कार्यक्रम है। बापू, तुमन कोणसी दिक्कत कोनी, 40 लेकर तम अनुष्ठान बैठे छो, तुमन कोणसी काई? काई नी कोनी, जना मन पूरा मन मर्यामा पर आता भरोसो होतो की मन काई नी, मन मालूम होतो। रामराव बापू केतो की वत अनुष्ठान बेस, वत तोन देवी तोन साक्षात्कार वेस, मन रामराव बापू बोल रहा। तो मन काई, मन चिने भी मन काई तकलीफ होत, लाट कुरकुरा तो मन सेवा कीदे। बापू, तम जना कतरा वर्ष वेते? जना मारा वयस अबे 18, 20, 18, 19 वर्ष मार उम्र वो टाइम में। तो वो टाइम में तो बोलते आंग काई की बात तो मन दीक्षा ले रहा है। वो लिंगायत दिन स्वामी जी वो माने है, लिंगायत स्वामी जी। बोले, तू, हम तो दीक्षा देवाचा। म वो क्लियर केना को देख, म बोलो कोनी, म वो लगन दिनो, हमार धर्मगुरु रामराव बापू हाथे हम दीक्षा ले। वो हमार धर्मगुरु, हमार देवी, पौरा देवी हम भक्त छा। पछे आज शिगी उन्ने मेरा। तो म ताने शिगी उन्ने म पौरांगे, पण जना म मौन वेतो, बोलो तो कोनी। तो मन पाछो बापू, आपण कतरा मौन किदे छो? मार्च वर्ष निका 41 डेज। 41 डेज। 40 वर्ष म अनुष्ठान बेटो, लाटे हुंडी लोग भी आंग मौन वेतो पूरा। तो कम से कम 51 दाड़े हमार टोटल वो हमार, पहला हमार तपस्या रहो। बापू कन जायेर बाद बापू मन वत क्लियर, बापू जना बीजापुर भागे घण लोक वत बापू ने जामे ते वो दीक्षा मांगे चालू। बापू वत उनकी दीक्षा दिनो तो कोनी। तो तो म जाते की बस बापू मन हासतो आन बापू मन बुलायलो करना। तो बापू जवळ छेनी का मन अतरा वत उदाड सिंगीर में, तो वोचे कोते धियान फोड़तो ना हो। हाँ, धियान। वो धियान फोड़न बापू आता वोचे मन बुलाता, बापू क्लियर केना को मार भाई, मोटे भाई ने, बाजू काई माई में जत्रा मेलो, जो लागो तू वोचे कोते जत्रा में तू भंडारो, कुकू, जो काई नारळ, जो पूजा सामान से ल्याकर मार भाई मेना को। बापू कती काढ बाई को कुकू भंडारो, बापू मन जो सात बार बापू मार कपाळ भंडारो कुकू लगाडना को, जो लागो मर्यामा तार सोबत रिये, सेवा भाया तार सोबत रिये, अन मर्यामा तार जीवे पर रिये लागो, ब्रह्मचारी व्रत पालन कर, तार देशम तार नाम बापू मन पाच तार कुंडा बापू मन दीक्षित। 94 सीडू में। बापू बे ब्रह्मचारी छे बापू। हाँ भाई, अब तो ई आपणो लारे तो हमार परंपरा खाली संसारिक, हमार से संसारिक पीठ है। पण रामराव बापू बाद, म दीक्षित बाद, म ब्रह्मचारी, हमार जो कुळेर माई, म ब्रह्मचारी समझ। बापू तमने कतरा वर्ष छे? मन अब शायद 6 वर्ष है, 46 मार उम्र है। बापू, मार एज्युकेशन काय मिली छे? मार बीकॉम है। बीकॉम। म 90 मा, 94 मा, म BCom second, 95 मा डिग्री, म बीकॉम कंप्लीट है। बापू, तमार मठ डेवलपमेंट कर छे? अब तो 94 माई, 97 माई, तांडे माई ती आश्रम हम येऊन शिफ्ट करना है, ये मोठे जागा पर। रामराव बापू आये, बापू ती जागा भूमी पूजा हुई। रामराव बापू क्लियर होता भाषण बोलो। ई लागो कर्नाटकेरो पौरागड वे, ई गोंगुरवाडी कर्नाटकेरो पौरा वे लागो। आणि कर्नाटकेरो लागो तू रामराव बापू तू आमता नाम एक लागो, बापू 97 बापू तुला आशीर्वाद देत गए। उंदाटी स्लो हळ्या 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 हम काम करते यायचा। आज जो कोणशी मठेर माई, 2007 माई, आता जो कोणशी निकम प्रायमरी स्कूल काढो छु। डॉक्टर रामराव बापू नाम पर प्रायमरी स्कूल। आणि 2008 कोणशी निकम सेवालाल महाराज स्कूल, आता म ई काढो छु, हाईस्कूल मार। बापू स्कूल काढे कतरा वर्ष वेगे? अब 13 वर्ष, 2007 में प्राइमरी, 2008 में हाईस्कूल। बापू 1 टू 10 छे हाईस्कूल? मठे माई 1 टू 10 आपण स्कूल चलावाचा। 2013 में जो कोणशी निकम मारे, ई माई स्कूल काढो छु, पंचारा में। वो 2013 में स्कूल काढो, वो 1 टू 8, वो मार स्कूल चला। वो तो 1 टू 8, वो 1 टू 10। मठे 1 टू 10 था, 1 टू 8 पंचारा में, जीवन तालुका। अब दी स्कूल में चला जायचा। बापू, तमारा प्रकार समाज में जो आज हमारी युवा पीढ़ी छे, बापू, इन्हें तम काई संदेश देचो? आज जो युवा पीढ़ी छे, आज सोशल मीडिया में जो चीजा पर, घणे काई चीजा पर, वोती आप फायदो ले रेचा, घणे चीजा पर जो उतर बिगड़ रेचा। तो उन मारे एक संदेश छे कि हम जो आपण युवा जनांग है, वो जागे तो समाज जागो। आज सारी देश, सारी समाज डिफरेंट छे युवकेर ऊपर। हाँ। तो समाजेर युवक अगर भटकणो न चाहे, जो युवक छे वो नशा मुक्त न करणो, नशा मुक्त रहणो, व्यसन न, दारू न पीणो, गुटखा न खाणो, बीड़ी, जो जो खराब खराब व्यसन छे वोती मुक्त रहणो चाहे। चीजा पर से आज शिक्षण जो ध्यान देणो पड़ा। अगर आपण अगर आज शिक्षण आपको तो आपण आचो, आपण क्या ज्ञान म्हणत, जो ज्ञानी मनक्या कधी कधी बेगते ओर मोल वच। तो आपण आज घणो जरूरत शिक्षण है। आपण व्यसन मुक्ति होणो, प्रत्येक मनक्या घरे माई बेटी बेटा काई फरक न पाडणे से आपण समान शिक्षण देणो। ई आद्य कर्तव्य, ई संदेश आज समाजेमा आज देते रहो। बापू, समाजेन तम एक शिक्षण बारे में संदेश दे रहे छो। आज तम हाई स्कूल काढ रहे छो, 1 टू 10 लगा। बापू, तम कतरा एडमिशन फीस कतरा ले रहे छो? आता जो आपण मठेर माई छ, टोटली हम काई फ्री एज्युकेशन देचु मा। मठे माई किनी मा what fees ले माने, चीजा पर सेम जो कोणशी निकम कपड़ा हम देवाचा, बुक्स लाता म देचु। जो private school, private जो हमारे, जो प्राइवेट सोसाइटी जो रूल्स रच, एक्चुअली तो वो घणका डोनेशन ले, आपण मठे माई डोनेशन में एक डोनेशन ले माने। तो मठे माई पड़वा चीजा पर कम से कम काई तो भी 12 बाकी से गवर्नमेंट से आप सर। बापू, कतरा स्टूडेंट्स तमारे स्कूल में? आता मठे में जो कोणशी काई चीज आता 300 ऊपर से आप मठे में। मठे में। पंचारा में जे वत 200 ऊपर से आप 250 वत पंचारा में पड़े। जो मठे में टोटली फ्री देवाचा, बुक्स फ्री देवाचा, कपड़ा फ्री देवाचा, आणि हमारा जो बस तो व्हीकल फ्री मठे, वो टोटली फ्री मठे में। बापू, गर्ल्स ले आपण जेंट्स पीछे बॉयज एडमिशन ले, बॉयज आता मठे माई वो तो पंचारा में भी जेंट्स आणि लेडीज दोई भळन छ। दोई, हमार दोई भळन हमार स्कूल छ, अलग स्कूल कोनी। से कॉमन छ, भळन छ। बापू, हॉस्टल भी छे या स्कूल छ? हॉस्टल चालू केले कोनी। आन फ्यूचर में हमें हॉस्टल एक अच्छे मठे में हॉस्टल करे छ। पंचारा में हॉस्टल का तो गरीब बेटा, मठे भक्ते बेटा घणे गरीब छ। तो सर्व से आना पढ़ू दिना तो हमें से हमारे भी अपने नेक्स्ट हमारा हॉस्टल प्रपोजल हमने चालू डी मा। तो सकल चालू है हॉस्टल प्रपोजल भी, वो भी थोड़ा हॉस्टल जाओ। बापू, जो समाजेर छोकरी छे, पर आज गलत दिशा में, गलत मार्ग में जावे छे, बापू, तम काई संदेश देचो? जो समाजेर जो बेटा बेटी छे, वो तना भी आचे विचार सोचनो चाहे, समाज में रहनो, माँ बापेर सेवा करणो, जो मोटे मनक्यान जो आचो इज्जत गौरव देणो, नातेती चालणो, ई आपण प्रथम आपण ई आपण गोष्ट ते शिकणो चाय। दूसरा बात, कोई आपण जो स्कूल साली स्कीम पडला छे, आपण कोई मतांतर न वेणो। आज जमाने में छे आपण घणे मतांतर सब लाग मेले। तो सर्व प्रत्येक मनक्या तुमचे नशा मुक्त, शिक्षण तमार से ध्यान रखाड़ो। तमार आंग आपण उच्च मटे जाय सारू, आपण काई आपण क्वालिटी जाय, वो आपण पडलेलो घणो मोटो आज आपण जरूरत छे। बापू, आज तम घणो मोटो बंजारा समाजेर धर्मगुरु छो, घणो मोटो भक्त छो बापू भगवानेर। बापू, भगवानेर भक्ति माई कस्ता मग्न बापू, ये भक्ति न थोडो बापू। आपण भक्ति करणो को तो पहला आपणेन ध्यान करणो चाय। प्रत्येक मनक्या समाजेर माई संत रेद, भगत रेद, पुजारी रेद या कोई आम आदमी जो आपण कॉमन भक्त रेद, मनक्यार माई अगर भक्ति जागी के तो वत मनक्यार माई शांति मळच। जीवनेम शांति री के तो सेज वत आपणेन वत निर्माण वच। वो सारू प्रत्येक मनक्या घरे माई रेवाळ मनक्या घरे माई गाडी देवेर ध्यान करणो। आपण तो 24 घंटा तो आपण जीवनेर माई आपण निंदेम गमा, 8 घंटा निंदेम गमामाचा, 8 घंटा म्हणजे आपण कामेम गमामाचा, बाजू आपण खायेम पीयेम आपण से समय आपण हाळ करनाकाचा। पण 24 घंटा माई कम से कम एक 10 मिनट तरी आपण देव आपण ध्यान करणो चाय। वो आपण भक्ति तम जप करो तोई करो, ध्यान करो तोई करो, या तम कुणसी रूपेम तोई देव भक्ति करणो, तो भक्ति माई घणो मोटो ताकत छे। आणि जीवनेर माई आपण आय, मनक्यार माई आपण आजेर बाद आपणेन धर्म, आपणो देव, आपणो गुरु, आपणो कुलदेवता, आपणे ऐसी आपण रखाड़न के करतो आपण मनक्या, निकाल काई अर्थ रे नी। धन्यवाद बापू। बापू, तम RSS ती जुड़ मेले छो, अन आज राम मंदिर भी निर्माण हुओ छे अयोध्या माई। बापू, राम मंदिर के समय भी आपण एक संघ जुड़ मेले छो बापू। आज जो भक्त छे, तमारे साधु संत छे, जो युवत मेले छे, घणे नानक्या पुजारी छे, बापू, ये घणे लोक कच की राजकीय करे छे महाराज लोक, अन घणे लोक किसी राजकीय काई महाराज लोक मग्न होई जावे छे। बापू, तम इंदुर काई संदेश दो छो? मार तो ई उद्देश्य राजकीय अन जो धर्म छे, बिल्कुल एकने संबंध न रखाड़ेनो, न रेनो भी। संत लोक सेन एकच सारखा दिख लेनो चाय। संत लोक बिल्कुल राजकीय न आणो, मठे बिल्कुल राजकीय न आणो। दूसरो धर्म लोक करे काई, वो उनती आपणे मतलब छे। जो बंजारा समाज है, जो संत लोक छे, वो कोई राजकीय माई एंट्री न वेनो, और राजकीय ती घण छिट रेनो, ये मारो वैयक्तिक अभिप्राय है। अन एक राजकारणी लोक भी संत लोकून कने राजकीय ती उन अटैच न करेनो चाय। का तो गुरु रचो, संत रचो, उन गुरु दर्जा, गुरु ती लेकर तो आचो रचो, ई घणो आचो। अन आजेर आसो पीढ़ी आवी छे समाजेर माई, घण लोक जो कोण छे संत बदनाम करे छे। ए, ई महाराज जो कोण छे नी के वो लार छे, ई महाराज वो लार छे, ई महाराज वो पार्टी, ई पार्टी। कोई संतेन कोई पार्टी संबंध छे नी, कोई संतेन कोई लीडर संबंध छे नी। मठेन आवाळ लोक कुणसी काई पार्टी र, मठेन भक्तच। ई काई तम काई लोक अपवाद करत छे, ई बिल्कुल गलत छे। अन न करणो, किदे कतो समाजेरो आंग उद्धार वेरो घणो मोटो चांस कम र। किन अपवाद न करणो, ई गलत बात छे। बापू, भारत देशे माई गोरमाटी 10-12 कोटी किन गोरमाटी गणती करत छे। आज 10-12 कोटी बापू एक आपण समाजेर काई भी एक इतिहास है बापू। आपण सगळं काई बापू अस्तित्व। आपण अस्तित्व काई बापू समाजे माई, आपण समाजे माई बंजारा समाजेर एक आज धर्मगुरु तो रामराव महाराज, संत सेवालाल ओळखाचा आपण। सेवालाल जयंती मनाले बापू भूल जायचा। बापू, सेवालाल मार्गदर्शन म्हणून आपण काय करू बापू? पहिला तो तमारो प्रश्न होना, बंजारा समाजे माई आपण 10-12 कोटी आपण भारतीय सगळं आपण शेर आपण एक अंदाज छे। अंकी संख्या आपणेन के निकळी मालूम छे नी। काई काई संघटना वाली तो म्हणजे आपण एक अंकी संख्या आपण एक जमा कर लेणो, आपण कुठला कळलं आपला ताकद म्हणा। दुसरा बात आपण संत सेवालाल महाराज। सेवालाल महाराज तो समाज घणो मोटो एक ಕೊಡುಗೆ देने करके। बोला तर रामराव बापू तो आपण सेवालाल आपण अवतार करून आपण सारे समाज आपण म्हणून आपण भक्ती किदे। रामराव बापू आज ठिकाणी आपण समाज आपण उद्धार वेचा। बापू आपण तांड तांड हिंडो। प्रत्येक कतकत एक एक तांड सुन बापू गे। जना बापून गाडी कोनी होती, बापू चालते चालते हिंडे। खोळाम, डुंगरेम, रामराव बापू अतरा त्यागी, ई धरती पे कोई मिळे आपणेन। बडा मोटो त्यागी संत रामराव बापू हिंडे लगे। बापू आपणे समाज घणो मोटो आपणे आज आपण वाट दकाळ घ्यायचं। उंदर वाटे आपण चाले कतो आपण उद्धार वाचा। रामराव बापू आये के ताणेच आपण माई, समाजेर माई धार्मिक क्रांती, सामाजिक क्रांती, शैक्षणिक क्रांती, अशी क्रांती लावलो रामराव बापू। कारण आपण आज येऊन आपण सेवा करा, आपण रूपेम आपण धोकाचा। तो रामराव बापू काय की आपण वाट दकाळ गे, वो जो वाटेम आपण चाले भागतो, समाजेर अजी आपण उज्ज्वल भाग्य छे, ई मन अनुकूल छे। आणि सारी देशेर माई सारी देशेर माई समाजेन जोड जकोण रामराव बापू। अन आज भी फक्त गोरमाटी एकच, बाकी तो फक्त सेवाभाया नामेपर एकच। आपण फिर अलग अलग विचार छ, अलग अलग मत छ, अलग अलग पक्ष, पार्टी, काई काई भी वैयक्तिक काई, जत सेवाभायार नाम आवच, वत गोरमाटी आपण से एकच जमाच। ई गोरमाटी खूबी छ। बापू सेवालाल बापूर नामेती आपण जोडरे छा। सेवालाल बापूर जयंती वर्षेम एक सारी मनालेरे छ, अन लाती भूल जारे छ। बापू, वर्षेर बीचे माई सेवालाल नंदी करू आपण। असे नाही करता आपण। प्रत्येक तांडेर माई रामराव बापूर हातेती मंदिर वेगे छ। सेवाभायार मंदिर वेगे, याडी मर्यामार मंदिर, प्रत्येक तांडेर रामराव बापूर हातेती वेगे छ। हनु काई छेनी की जयंती आपण एक बार मना मागी तो देशेर माई हरेक धर्मेवाळ लोक, हरेक समाजवाळ लोक, जे जे समाज संत लोक जयंती मना वर्षेम एक बार। पण गोरमाटी माई हनु छे, जयंती मनाना का आपण तालुका मट्टे माई, जिल्हा मट्टे, होळी मट्टे, राज्य राष्ट्र मट्टे माई। पण तांडा लेवले माई जो छे लोक आज भी जो छे वो कत सेवालाल भूले कोनती। तांडेर माई मंदिर छ, मंदिर नार तो दी आपण काठी छ, आपण सेवाभायार स्थापना छ, लोक दाडी ओन भक्ती निरंतर छ। जयंती नार एक दाड छ, सालेम एक बार जयंती मनावाच, पण भक्ती काई छ तांडा लेवले माई, वो निरंतर चालू छ, कधी उभी कोनती, उभी आळू छ। धन्यवाद बापू, जो आज समाजे माई आपण कपडा पेरतानी आपण कल्चर भूल जारे छ, आपण गोरमाटी समाज संकेत कधी निघाले कोनती। सिटी जावा शिक्षण बापू, शिक्षण करा लोक सिटी में भूल जारे छ की तांडो कच, पेडो कच, जो तांडेती शिक्षण सारे शिक्षण जामेले छ। बापू, तम इंग्लिश मध्ये बोलतो। वो तार घणमोट जरूरी प्रश्न छे, आणि घणमोट दुखेर भी बात छे। जे समाजेमा आपण पैदा वेचा, जे आपण याडी बाप, आपण दाई दादा, आपण जो बुड, वडबुड, जो आपण भाषा, आपण बोलीती आपण त्या जगत आपण ओळखच। आपण भाषा, वेश भुलगो कतो आपण कोई ओळखी जाय। वसारू प्रत्येक मनक्यार घणमोट जवाबदारी छे, घणमोट कर्तव्य छे। आपण सिटीम जावचे बाद, तो सिटीम रे, जो आज जो मनक्या आज नया नया आज तरीका, वो नया नया मनक्या आज ऊंचाई पहुंची असो, आप सिटीम तम रे परवा छेनी। पण जो आपण तांडेर जो आपण संस्कार, आपण कल्चर छे, ओन कोई नी भूलणू चाहे। आपण तीज त्योहार, आपण खाणो, आपण रहन सहन, आपण रीति रिवाज, आपण बोलेरो, आपण भाषा, आपण वेश, ई आपण भूलगे कतो आपण गोरमाटी केरा मानी। तर कतराई मोटो तू ऑफिसर वेजो, राजकीय नेता वेजो, कवडाई मोटो तू IAS officer बन, IPS officer बन, तार जो कल्चर छे, कनाई नी भूलणू चाहे। ई मस्त कनाई मार भाषण में बात बोलू छू। कवडाई मोटो मनक्या बन तू, पण पहिला तार समाज देख, तार कल्चर रखाड़ेन चाल। आपण जो आवे पीढ़ी छे, आपण बेटी, बेटा, आपण नाती, पोत, उन आपण भाषा भुलागे कतो, आपण अस्तित्व आपण समाज में। सर, प्रत्येक मनक्यान जो एज्युकेटेड लोक छो, तम तमार घरे माई, तमार परिवार माई, तम बाहर तम तमार भाषा बोलो, जो प्रांतीय भाषा छे, वो भाषा तम बाहर बोलो, घरे मा आवजे बाद आपण बंजारा भाषा बोलणू चाहे। घरे मा आवजे बाद तो आपण आपणो वेश, आपण भाषा प्रत्येक मनक्या बोलणो, ई तमार मोट जवाबदारी काम छे। बापू केरो सत्य बात छे, समाजेर माई घणी कुछ युग छे, बापेन जकोण काका केले कच, आणि काकान जकोण भिया केले कच, आणि याडीन जकोण बाई कच, काकीन भी बाई कच। तो आपण समाज माई याडी बापू कच एक शब्द छे। बापू, ये तम काई कचो, जो काकान घणे कुछ लोक छे भिया कच, आणि बापेन जकोण काका कच। ई तो आपले नया पीढ़ी असं चालू छे। पण घण तक मैं भी ऐसी ऐसी आखिर देख में सामने छू। ई बिल्कुल गलत छे। देख, कना लगू आपण ना याडी याडी के मानी वत लगू आपण पेट भराय नी। काकीन याडी के तो काकी आपणी याडी बजाय नी। आपण तो ई देश परंपरा छे। स्वामी विवेकानंद घणा स्वात बोलो, ये जगतेर माई, ये देशेर माई कतरी बाई मनक्या छे, से मार और आपण याडी करन देखणो, आपण भेद कर पाळसणो। जो आपणे याडी आपणे पैदा करी छे, ओन आपण याडी करन मानणो, ओन आपण याडी करन बोलणो। ई आपणो धर्म आपण शिकवाड। पण आपण अभ्यास जो पीढ़ी छे, ओन का लाज वाटत है, मालूम छे। फिर भी आज हम बोले लगे छो, पण बिल्कुल गलत छे। तम याडीन याडीज केणो, काकान काका केणो, काकीन काकी केणो, दादीन भी हम लोग याडी केले गे। तो ई असो से इसे छूटणो चाहे। घण लोक जो छे मामा नी, जो घण लोक जो छे काका केले गे। काका नी छे घण लोक मामा केले गे। तो इसे बिल्कुल आपण जो दिशा भूल रहे छे, ई घणमोट गलत बात छे। ये आपण अबेती भी आपण बदलाव लाणो, हमारे युगेन जो हमारे लारे जो हमारे जो डोगरा छे, आपण सिखा गयो, आपण भी जो आपण बेटा सिखाणो चाहे, केन आपण की बोलणो, केन गौरव देणो, आपण दादा कतो केन केणो, दादी केन केणो, काका काकी आपण केन केणो, घणो मालूम छे केन केणो कसो कोण भी। तो इसे आपण सिखारो जवाबदारी माँ बाप छे। वो आपण संस्कार आपण माँ बाप घालन जाणो चाहे। ई बात सत्य छे की माँ बापच बेबेटार ईरच सालून करायचं, माँ बापच बेबेटार जो पालन करायचं। बेबेटा जर माँ बापन पैदा केलं बेबेटा, तो बेबेटा आवाज करते ती, बापू महाराज सत्य केरो छे। पण घणे लोक सोशल मीडिया देख रहे होणी ना बापू, मीडिया घणे लोक देख रहे बापू सोशल मीडिया ती। सोशल मीडिया बापू आची भी न्यूज आवच, खराब भी न्यूज आवच बापू। बापू, तो न्यूज नहीं समझ। Social media आज घण आचो काम कररी छ। का कतो घण लोकून लाडे जमाने माई पत्रिका मळेर भरमट मुश्किल होती। बोला ते आपण टीव्ही माध्यम आहे। और काय झालं, तुमची आपण निघायचं social media. Social media तो अतरा फास्ट मीडिया की पेपर, टीव्ही माई पेला पेला social media sir देखत। असो आचो काम आज सोशल मीडिया कररो छ। ओती भला भी आव सोशल मीडिया माई, न्यूजेन आची भी आव, पण आपणेन आचो ओमाई ग्रहण करले छ, आचो कळले छ, भला भला तिथे आम छोडले छ। सेती मोट वात सोशल माध्यम आदी म अजी एक वात समाजेन एक संदेश दे सकू छू। बंजारा समाज आपण राबन खावाळ छा, घणे गरीब लोक छा। गरिबाई छ को काई छ को, पण गोरमाटी माई घणे आज घण लोक आज मतांतर वेरे छ। घण लोक आज क्रिश्चियन बन जारे, घण लोक आज मुस्लिम बन जारे, घण लोक जो छे आज हिंदू धर्म माई भी, हिंदू धर्म जो अन्य जात छ, आपण हिंदू पण हिंदू माई अन्य जात, वो जात घण लोक जारे। तो ये बिल्कुल ये पेला थामणो चाहे। पेला आपणो धर्मेन आपण मानणो, आपण धर्म आपण जो छे वो आपण छोडणो ना, दुसरे धर्मेन आपण गौरव देमा, इज्जत देमा, पण आपणो धर्म आपण बचाने जाणो, ये आपण पेला आपणो आद्य कर्तव्य वेणो। अजी एक वात काई बात तो समाजेर माई आपण डौरी हुंडा देरो घणमोट, ये घणमोट आत्मिक विषय। बापू, मारे एक क्वेश्चन छे पर हुंडा डौरी प्रिया। आज तम घणे कुछ बापू भक्ति कर जाओ छो, घणे कुछ बार भक्त दिस बापू। समाजेर माई गरीबेरी बेटी बापू हुंडा सोने सारू घरे भेजा दिस। हाँ। जो सावकारेरी बेटी छ हुंडा सोने माई भेजा दिस। बापू, इनु तम काई संदेश देतो? मार उज मत तम पूछरा मत तम उज बोल रहो तो। मन घणमोट दुख। गरीबेर घरे माई घणे सुंदर सु बेटियों रच। गरीबेर घरे माई। पण वो बेटीन वो लकार हाथ उन हाती वेने। बेटियों घणा संस्कारवंत रच, बुद्धिवंत रच, विचारवंत रच, कामे काजम सेर माई आंग रच। पण उनुर कमजोरी काई गरीबी रच। उन्हाई रेन, उनुन आचो घर रेने, रानी माई उनुन खेत रेने, उन्हाई पिसा रेने। असे घणे परिवार गोरमाटी समाजेम छा। तो वसेर बेटी आज घरे माई छ, छोरी लखपडी रच, एज्युकेटेड रच, संस्कारवंत रच, तो भी उनुन छोरी आज वाया कराल कोई लोक आगे नहीं। कसे वासु? फक्त डौरी सारू। हुंडा वासु। पण वरदक्षिणे एवढा मोठो खतरनाक आज समाजेम बीमारी फैली छे, कॅन्सर नाही, पण वो थांबणू चाहे। प्रत्येक मनक्या जो आज युवक छे, वो कळलेणो, उनको पालक भी कळलेणो, माँ बाप भी कळलेणो चाहे, वो हनु शपथ करणो, आजे त्यान म मार माँ बापेर पिसाती म लखियो, माँ बापेर पिसा माई म नोकरी करियो, मार सासरवाडी कन म पिसा कोनी लू, उन्हां म वरदक्षिणे कोनी लू। आज प्रत्येक युवक प्रज्ञावंत लोक आज वो शपथ करणो चाहे। आणि जो ई काई आपण चलन वरदक्षिणे, गरीब लोक मन कम छे, जो प्रज्ञावंत समाज छे, जो शाणे लोक छे, ऑफिसर लोक छे, उनमें घणे गिचू। किलेती सोनं मांगेरो, किलेती चांदी मांगेरो, लाखेती पिसा मांगेरो। तो ई आज समाज आपण कत्ताना आपण उभर गेचा। तम जान देखो तम दुसरे दुसरे समाजेर माई, दुसरे दुसरे जातेर माई, दुसरे धर्मेर माई, बिल्कुल आपणेती केवल वो 0% देत छे वरदक्षिणे माई। हम तम पूछ के आज करोड़े लाखे माई वरदक्षिणे माई। तो बिल्कुल ई थांबणो चाहे, ई थमे कतो गरीबेर बेटीरो आंग उद्धार बचा निकाल घणमोट समाज घणमोट मुश्किल छे। बापू, तम मातो संदेश दिने। अजी बात बापू, जो आज गोरमाटी समाज माई आची आची बेटा बापू, घणे सुंदर बेटा छे, अनु माँ बाप अनु कतरा बहुत पिसा रुपया करता, खेतारी करता, मेहनत मजूरी करन बापू पढ़ाई करा रहे, एजुकेशन पिसा करते बापू। ये भी बेटा माँ बाप हाथ छोड़ दे, माँ बाप साथ छोड़ दे, एक दूसरे ला बापू प्रेम कर ले बापू। बापू, तम इनु काई संदेश देतो? आज प्रश्न छे, आजेर पिढी चिठी माई म्हणजे साहेब लगेच जाव। वो केरी को, वो उनुर वयस्यर, उनुरे काई वयोमिती प्रकार, केरी को उनुर व्याम पडताणी, जो प्रेम करताणी, वो डगर के भाग तो, अन आज तो घणे समाज जो जात जातेर भी घण छेड़ा पर हुई गए, अन अंतरजातीय विवाह घणे छेड़ा पर खुले रहे। पण ई तो आज कानूनी माई तो वन अवकाश छे, वन अवकाश छे। फिर भी आपण समाज आज काही काही लोक माने नाही। अनिवार्य वाली आपण कानूनी मानणू पडे। का तो कानूनच आप सेती मोठ आपण, आपणो तळपाय देशेरो। तो आपण कानूनी आपण मानणू छे। पण वत काही आज भाग तो, दुसरे दुसरे धर्म जाते छोरी की भाग तो, आपण घरे उठला साटो छोरी को, वो आपण कळणू चाहे। तो आपण गरीब राचा, आपण तांडे आपण घर रच, तांडेवर खेतारी वाडी रेणी। और हनु वेगी कतो, पहिला ई कळणू की सजा ई आंग आवाळ बेटी, या तुम काय को तो, तुम छोरी के माता, आपण बेटी के माता, तो वो मार घरेन सटोच कोनी, कोनी। आणि मार घरे माई मार भाईपणा, मार येडे बेन देखच कोनी। बापू, दुसर कास्टेरो बे, आपण छोरा दुसर कास्टेरो बेटी लिया घरे माई तो, बापू, वो न समज आपण पूरच। अब वन तो अब आपण जो पेला वो छोरा करण लावाळो छोरा, वो आंग पाछ घण 100 बार सोचन करणो पड़तो, करेवाळो छोरा। पण करण करणो। अगर करण लावजेर बाद, वो तो आपण बाहेर घालतो आणि कारण तो कानून माई स्त्री पुरुष दी रच, आंतरजातीय विवाह, वो तो आपण मान्य नाही। बाबू, नियम प्रकार में कुछ कानून प्रकार से आपण तो नियम बनानो। अब हिंदू प्रकार, हिंदू नियम में बापू घणे कुछ नियम प्रकार जे बापू हिस्ट्री वाचन जे बापू तो हनु कच हिस्ट्री प्रकार बापू आज भी हिस्ट्री में जो समाजेन पैदा मिले छा, अगर वो समाजेन आपण छोरी का छोरा का वाया विवाह निकले, दूसरे कास्ट जगह लाए बापू, उन बेटी बेटा कोनी बापू। आज अगर गोरमाटी का बेटा एक दूसरा कास्ट छोरी वाया करना पड़े, तो बापू इन छोरी कोनी देवा? हाँ, वो आज समाज नंबर दिक्कत छे। तो सर का छोरा छे, 100 बार सोचन करणो, 100 बार करे पेला बेटी दे बेटा रे आपण समाज वो सोचन करणो चाहे कि आंगेर मार करियर काई वे, मार आंगेर जो मार बेटा बेटी रे आंग मार हालत काई वे, इसे सोचतानी वो करणो, काई काई चीज वो काई इमोशनली गलती करना। तो तम इसे वाते सोचन करो। तमारा, तम हनु करो कि गरीब समाज है, आपण गोरमाटी छे, गरीबेर बेटी तम पेला तम बिया करे पेला तमार ध्यान रखना चाहिए। वो कोरकोरे ती भी अति सुंदर छोरी आपण गोरमाटी समाज छे। आणि ओते भी आज लकी छोरी आपण समाज छे। तो आपण छोरी तम कसे न उन छोड़ रहे छो? आपण गोरमाटी बेटी न तम जात भुक्या आपण सिलेक्शन नहीं करता। पर वो देखन जात भुक्या तम प्रेम विवाह ते कर लो या तम तमार जो आपण हनु सगाई नातो करते तो विवाह करो। पण आपण जाते पर आपण करेलो घणो आचो रच। ज्या समाजेन आपण वाया करो, ई घणो मोटो आचो रच। जात भुक्या माई करेलो, ई आपण संप्रदाय, ई संप्रदाय आपण काळे जाणो, येन मार प्रथम आद्यता छे, येन मार ज्यादा महत्व छे। आपण समाजेन का वाया करेलो, ई मार, मार आग्रह भी छे समाज जो युवक कदी। धन्यवाद बापू, कोटी कोटी धन्यवाद। बळीराम महाराज बंजारा समाजेरो आचो धर्मगुरु आणि बंजारा समाजेन मार्ग देवाळो। आपण समाजे परिया घणो मोटो काम करत बळीराम महाराज बापू। आज वो मोठे नाता म्हणून बापू टेम लेले, बापू तुमून सेवा टीव्ही ती आणि सेवा टीम बापू तुम्हाला संदेश दिने, बापू तुमून कोटी कोटी धन्यवाद सेवा टीव्ही ती, बंजारा समाज ती बापू। तमार सेवा टीव्ही नी मार गुरु रामराव महाराजेर, सेवा भायार, मर्या मार मोटा आशीर्वाद रिये। तमार सेवा टीव्ही आज सारी भारतेर माई घणो आचो काम कर रहे छो। तम तांडे लेवले माई नानक्या प्रोग्राम रहते हुए तम जान अटेंड करो छो। तम जो संदेश तम सारी देश समाज तम देखाड़ रहे छो। म्हणून तमार सेवा टीव्ही तो संदेश तम आज प्रमाणन कर रहे छो। अन तमार भी जो मास्तर मारे फोटो तम आज सामने जो देखो भी छो तमार, ए मास्तर। तमार घणे काई तमार इंटरव्यू मा मार यूं देखो भी छो। तो तमार जो टीम छे सेवा टीव्ही टीम, घणो आचो काम करे छो, घणो आचो काम करे छो। सारी समाज लोग मारे, मारे फोटो। सेवा टीव्ही बच्चे देखो, इतने से मार ये बात कहनी। कोटि कोटि धन्यवाद। बंजारा समाज जितना भी यूथ देख रही है सेवा टीव्ही में, आज बंजारा समाजेरो धर्मगुरु बळीराम महाराज हिस्ट्री घालून जाऊन घण दाड़े ते महाराज मटे नाम सोच में लेते, आज हमें अवकाश मिले तो बापू मटे नार अन बापू हमारा प्रेम देना को, बापून भी कोटि कोटि धन्यवाद सेवा टीव्ही ती। जितना भी लोग देख रहे हैं सेवा TV video share करून देते हो, सेन धन्यवाद। जय सेवालाल।